लीला लीला भांग लीला भांग ए बेटुआ लीला थेला दुगला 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 थेला बाबा पलता दी पली पिताई बोल बम डीजे लीला जब से चढ़ल बाटे सावन महीनावा बाबा के भगती में रहे रातों दिनावा बोल बम सुनो जब से चढ़ल बाटे सावन महीनावा बाबा के भगती में रहे रातों दिनावा बोल बम बोले ले चिल्ला के आले ले ला बेचले सवंग भांग देवा घर जाके बोल बम ए हो बेचले सवंग भांग देवा घर जाके आले ले ला बोला कमलिया बोल बम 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 तुलम छा बम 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 अजय म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बरगढ़वा। ए बम ये बम डीजे उमेश लगल लॉकडाउन बंद भइल काम धंधा नहीं काहे बे हमरो बलहमुआ अपनवले इहे फंदा ये सखी सुन लगल लॉकडाउन बंद भइल काम धंधा हमरो बलहमुआ अपनवले इहे फंदा पियले भांग सखी चिला मजा रहा के बार बार बेचले सवंग भांग देवा घर जाके ए हो बेचले सवंग भांग देवा घर जाके आई ले जाई हर एक माल 10 रुपया हर एक माल 10 रुपया अरे घाटा रे तोले भैया गलती हो गई अभी दूतली स्टाइल में दादी डीजे उमेश सुखीपुर बाजार। सहारा कमरिया लोग पकड़े उपकार हो बाबा के कृपा से सुखी परिवार हो बोल बम ए हो सहारा कमरिया लोग पकड़े उपकार हो बाबा के कृपा से सुखी परिवार हो डीजे पह के गाना बजा के नातली काए भैया बेचले माही पर भांग देव घर जाके ए हो बेचले अमित भांग देव घर जाके ए भैया हम थक गईनी अरे बोरा बिछा के बेचब हो।